बढ़ाइले लइकन से खर्चा हम करवाइले कि बाबी बनारस के पान भइलू। ई गाना के लेखक हमार प्रिय मित्र आशुतोष तिवारी जी बड़ा सुंदर लेखनी। नीलकमल जी के जितना भी गाना आज के डेट में चाहे हो कि पगली देखावे अगरबत्ती, इस सब के राइटर हमारे बहुत अच्छा दोस्त आशुतोष तिवारी इस समय हमने के वीडियो कॉल पे जुड़ल बनी। इन्हीं के गाना रहल कि बाबी बनारस के पान भइलू, कि बाबी बनारस के पान भइलू, कितना लइकन के जान भइलू, गोरी लागता कि अब के सयान भइलू। तो एक बार जोरदार ताली बजा दी इनकरा के आशीर्वाद दी क्या सही रहुआ तरक्की करते रहे सही। ठीक है अरे और जनवरी वाला कार्यक्रम फिक्स बा ठीक बा वही चक्कर में फोन में कइले आई आओ बहुत ज्यादा समय हो गया यार। विपिन डॉक्टर 1 घंटे टाइम दिया हमको बोले 1 घंटे बाद ये दिल के मामला रखी हा कदम संभर के बात करेगा अखियन के हर चुपके प्यार से अच्छा बाकी बोलत नहीं खो इतना खुशी हम सहना पैती कि अच्छा बाकी बोलत नहीं खो इतना खुशी हम सहना पैती। लेकिन हम नहीं की कहती हमारे सब दोस्त कहते रे कि जे बोल दे तू आई लव यू तब मरियन जैती, कि जे बोल दे तू आई लव यू तब मरियन जैती। लेकिन हमरा भैया के तिलक बा और आज हमनी के तिलक ले मिलू कि ना भैया से ना मिलू है। अच्छा भाई तनी मिला ऐसे ही एगो लड़की के नया नया बियाह भइल लड़की अपना पति देव के पास इतना ऐसे कहल जाला ना कि जब कोनो करिया लड़का के गोरहर मेहरान मिल जाए तब बुझाला कि पूरा देश में ओकरा से नीमन लड़का केहू नइखे। जानता नहीं कैसे जैसे चंदन के देख ली इनकरा मेहरान गोरहर भी है और इनकरा के देख ली लइकिया कहती है का कहती है भैया हो बड़ा नीक लागेला बलन जी ई जब से ले आइल बारे आपन घर डोलिया। हमरा के बुझा रहा बा मुकेश भैया कि जौना तेजी से इंडस्ट्री के सब लोग क्या जी